Eu quero mais poder. ससुरा से ये लेगे एको बेर नहीं बजेले एको बेर नहीं बजेले एको बेर नहीं बजेले एको बेर नहीं बजेले नहीं बजेले एको बेर नहीं बजेले बियाह को के ससुरा से ये लेगे एको बेर नहीं बजेले ससुरा से ये लेगे एको बेर नहीं बजेले रहले कुमार छौरी फायदा उठैले हमारा से निमन निमन चीजा बाकी नइले सुन चीजा बाकी नइले रहले कुमार छौरी फायदा उठैले हमारा से निमन निमन चीजा बाकी नइले छौरी निरलजिया के हन भेले गे एको बेर नहीं बजेले ससुरा से ये लेगे एको बेर नहीं बजेले टोला में घूमे छे ओठा लाली घोंस के पवन पूरा बैया ला जाय छे मुँह ऐठ के टोला में घूमे छे ओठा लाली घोंस के राइटर संजीत लपू जाय छे मुँह ऐठ के रोशना के खूब तरह से लेगे एको बेर नहीं बजेले